થેન્કફુલ આ પાઝલ જો ભાઈઓ જો ઇતھے આયા થી ને સકે પાની ફિલ્ડ વિઝિટ કરાઈ એ હનન કાફી કો 60 70 80 એકર દે ઈ જો કો સીકેસી 3 જે કો કેમ્પ જો સોર્સ આય સેન્ટ્રલ એક્સેલન્સી બાયોલોજી ડિપાર્ટમેન્ટ વાર જો ઓ સીકેસી 3 ઓ ઇન લગાયો આય એ જો કો સો ઇન મે ચેન જે પે પે ફસલ આય આગમી ટ્રાન્સજેનિક બી જો લગાયન

सही यो है यो इन बिज में छोजो ये, छो ये सीके सी थ्री लगल है असो सठ एकड़ अस लगा ट्रिपल जीन हाँ। यो पुछंद ट्रिपल जीन में पहं अस लगा ओपी उनमें फर्क कड़ो आकी हाँ। गिफोसइट कद कजें ग्लिफोसट मतलब कजे तो बो प्रोडक्ट मिक्स कज या न कजें हाँ। तो मिक्स करो फायद आसोसा लगाया तो आस छिड केतो कजें औस्तु घनी ख सही है त हिननि में इहो तव्हां मूंखे महिरबानी करे दोस्त छा आहे जे हिनजा सभई जेके बेसिक सुवाल आहिनि पहिरीं ॻाल्हि त हीअ जेके बिजनि त हीअ हीअ बि ओपी में शुमार थिए थो पर हिन में थ्री जीन टे जीन पियल आहिनि ट्रांसजेनिक बिज चवंदा आहियूं अंग्रेजी में ऐं जेके पाण अॻ में ॻाईंदा आहियूं में हिकु जीन हूंदो ओपन पोलिनेटेड सीड हीअ

त हीअ जेको ॿिज आहे हिन में हीअ जेका पोज़ीशन में ॾिसो आहे त गंदगाह जी हिन में गिलोसोफेट तव्हां स्प्रे करे सघो था, कर था। गिलोसोफेट जो तरीक़ेकार हीअ आहे त तव्हां हिनखे पहिरीं पाणी ॾींदो पाणी ॾियण खां ॾिसो न जेके कुझु दोस्त चवंदा आहिनि त भई मेरा जो काटन छह पते के हुजे इहे कोई चवंदो आहे पते के पते सां ॿधलु कोन्हे गिलासोफेट बदल आहे गाहु गंदगी ख़तमु करण था इनजी माना आहे त तव्हां गाहु ॾिसो माना उगी वियो आहे त स्प्रे कॾहिं बि माण्हू जेकॾहिं पेट में सूर पवंदो त गोरी खाराइबी पेट में सूरु पवंदो त गोरी कोन खाराइबी को हिते बि आहे त इहे पता कोन्ह पिया वणनि जा वणनि खे भले तव्हां नंढे खणंदो त गिलासोफेड कोन साड़ींदी हिनखे जे करे जे एन सी के सी थ्री सोर्स हूंदो उन करे जेका टैंकी आहे पंहिंजो इहे पाणीअ वारी जंहिंमें सोरहं या वीह लीटर पए थो उन में टे सौ टीह सी सी गिलासोफेड ऐं उन सां गॾु चालीह सी सी जहाँ काम दवा त मिली रिजल्ट्स जो आउट गिल में जो गाह कडें भी को वे उग अच्छा पानी डेई बेह फोरी तौर से गप होते उन्होंने ये जिला वेड़े स्प्रे कई वी सुल अड़ी जमीन में कह तो उन रिजल्ट जो घट ही नंबर बी ग्रांसजेनिक बिजन इन बिज की ड्यूरेशन ऑफ पीरियड आम पां बिजन का आम वन वो अस्सी ओह में फुटी दी इन जो, जो को ही बिज है हा एक सौ डह का एक सौ वीह में फुटी दी ये जो जहनी तौर से तैयार थी जल्दी फुटी को लॉन्ग ड्यूरेशन में हलण वाली वेरायटी आई बेहतरीन वेरायटी आई में एतो पेस्ट प्रेसर को जो बन बिजन में आ पिंक से इनों ज़बरदस्त जो रेजिसटेंस आने नाइन्टी परसेंट हरूभर पिंक में को अच्छा इनके अलावा तक बो सवाल बारे में आ जहन में मुझे बो साल इनकी पैदावार तक खी पे साल ऐं ॿियो हिन बिज खे मर्ज़ कहिड़ा कहिड़ा लॻंदा आहिनि ऐं हुननि जो हल कहिड़ो आहे अने हिन में मर्ज़ त उहे लॻंदा जेके ॿियनि वणनि में लॻंदा आहिनि पर ईअं सम्झो त वाइट फ्लाए एतिरी कोनि थी लॻे जेतिरी ॿियनि बिजनि ते थी हिन में कुझु माना घटि ऐं असां प्रोडक्शन खईं सा उणजा मां परेकड़ो अबास फार्म शताबपुर ते लॻायो हुन में खईंसीं पर उनजो रीज़न जेको त उहो अर्लीअ सां लगायो हुयो यानी उहो वीह तारीख़ ते फेबरवरी में लॻाए वियो हीअ तव्हांजी जेका पोखी आहे असां हीअ मई जी आहे सीज़नल पोखी आहे इन ई हुन में लाज़मी फ़र्क़ु पवंदो पोइ हाणे ॾिसूं था त तव्हां हिनखे लॉंग ड्यूरेशन में हलायो था या कणिक खायो था जीअं कणिक खाईंदव त पोइ ओतिरी पैदावार कतई कोन ॾींदो को जेका पंजाह भरण वारी पोइ हिन खां घटि ॾिनो वधीक कोन ॾींदो को ऐं के कणिक जेका आहे तव्हां वटि टाइम पीरियड वञण जे लाइ घटि हूंदो आहे असां वटि वधीक टाइम पीरियड आहे उन करे वधीक पैदावार थी सो दोस्तो हीअ जेके मुख़्तसिर मालूमात हुई सी के सी जे बारे में जेका तव्हांखे असां ॾिनी